संगवारी हो, देख सकत हो आप मन, कतेक ज्यादा टिड्डा मन घूमत हे। दाद रे, मैं तो पहली बार देखत हों अतेक सारा एक साथ, वो भी ना, मैं एक, दू, तीन, चार, फाफा टिड्डा एके मतलब है। देखो तो यार, नेक्स्ट लेवल टाइप के। तो आप मन के गांव में अइसने आथे टिड्डा झुंड में कि नहीं, आप मन जरूर बताहू। और झुंड के एक प्राणी मोर साथ घूमत हे एती ना जी। झुंड के नो हों मैं। त ते ओकर का सेठ हस का? हैं? सेठ हस? सेठ हों मैं। सेठ हो, साइज से तो सेठ ही लगत हे। तो एमन मोर ये वाला पेमेंट नहीं हो पावत हे, तो पाछू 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 आत हे। सारा बेटा तिहार आगे, पेमेंट तो कर दे कहिके। पेमेंट रक्षा करही एमन मोर। मोर असन आदमी के रक्षा कहाँ कर सकथे? हाँ, नहीं कर पाए, सही बात है। पेमेंट ले बर आए हो, देख। रक्षा करे बर तो मैं आए हों ना, स्वयं साक्षात प्राची उपाध्याय। सही बात है ना? तथास्तु। संगवारी हो, एदे 6 बज गे हे, अब हमन जात हन वापस घर। बिना बोले पहली बार जात हन। हाँ, नहीं तो हर बार बोलथे, भैया हो गया, टाइम हो गया भैया, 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 टाइम हो गया भैया, चलिए भैया, चलिए, चलिए भैया, 6 बज गया। लेकिन हमन ना ए बार इज्जत से खुद जात हन।